हरिः ओं। विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभूत्प्रभुः भूतकृद्भूतभुद्भावो भूतात्मा भूतभावनः। विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभूत्प्रभुः भूतकृद्भूतभुद्भावो भूतात्मा भूतभावनः। भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च। योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुः भूतादिनिधिरञ्जयः सम्भवो भावनो भर्ता प्रभुः प्रभुरीश्वरः स्वयंभूशम्भुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टास्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनः प्रभूतस्त्रिकगुप्धामा पवित्रं मङ्गलं वरम् ईशानप्राणदप्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्शः कुतज्ञकुतिरात्मवान् सुरेशरणं शर्मा विश्वरेता प्रजापवः असंवत्तको व्यालः प्रत्ययः सर्वदर्शिनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः रुषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनिश्रुतः वसुर्वसुमनः सत्या समात्मा संवितः समः अमोघपुण्डरीकाक्षो रुषकर्मा रुषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रू विश्वयोनिशुचिस्रवाः अमृतशाश्वतस्तानुः वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्षेणो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षस्वराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्जुहा चतुर्दष्ट चतुर्भुजः प्राजिष्णुर्भोजनं भक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिपुनर्वसु उपेन्द्रो वामनः प्रासु अमोघः शुचिरुचितः अतीन्द्रः सङ्ग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वेद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशवपुः श्रीमान् मे आत्मा महाधृतुः महेश्वासो मयि भत्ता श्रीनिवासताङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिरितमनोहंसा सुपन्नो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपाः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्युस्सर्वदृक्सिंहः सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शनशास्ता विश्रुतात्मा शिरारिः गुरुर्गुरुतमो दामा सत्यपराक्रम निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधीः अग्रनिग्रामनि श्रीमान् न्यायो नेता सुमीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संवृत संप्रमर्दनः अह संवत्तको भग्नि अनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वसुड विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुः जग्नुन्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृचिः सिद्धार्थसिद्धसङ्कल्प सिद्धिदसिद्धिसाधनः वृषाही वृषभो विष्णो वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बृहद्रूपः शिवविष्टप्रकाशनः ओजस्तेजो द्वितरः प्रकाशात्मा प्रतापनः रुद्रस्पष्टाक्षरो मन्त्रः चन्द्रांशुर्भास्करज्योतिः अमृतांशोद्भवो भानुः सस्बिन्दुसुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नादः पवनः पावनो नलः कामः कामकुत्कान्तः कामः कामप्रदः प्रभु युगादिकृत्युगावर्तो नैकमायो महासनः अदृश्यो व्यक्तरूपच्च सहस्रचित् अनन्तचित् इष्टो विशिष्टशिष्टेष्टा शिखण्डी नौक्षौरुषः क्रोधः क्रोधकुत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रयतः प्राणः प्राणदो वासवानुज अपारमधिष्ठानम् अप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहन वासुदेवो बृहद्भानुः आदिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः सूरः सौरिजनेश्वरः अनुकूलशितावर्तः पद्मी पद्मनिपेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्षः पद्मगर्भशरीरवृद्धो महर्दिवृद्धो वृद्धात्मा महोक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयुज्नो हविर्हरि सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समतिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवान् विदासनः
उद्भवक्षोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गोः व्यवसाय व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परद्धि परमः स्पष्टः तुष्टः पुष्टसुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नय वीरशक्तिमतां दृष्टो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणद प्रणवपृथु हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः ऋतुसुदर्शनकालः परिमेष्टि परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानुः प्रमाणं बीजमव्ययम् अद्दो बद्धो महाकोशो महाभोगो महाधन अनिर्विण्णस्तविष्टो भूधर्मयूपो महामघ नक्षत्रणेमि नक्षत्री क्षमक्षाम समीघन यज्ञयुज्जो महेज्ज गतुसत्रं सदांगति सर्वदर्शी निवृत्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुहृतः सुमुखः सूक्ष्मः सुगोद सुहृत सुहृतु मनोहर चितक्रोधो वीरबाहुर्विदारण स्वापनो सप्सो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मगुब्धर्मे सदसक्षरमशक्षरम् अविज्ञाता सहस्रासु विधाता कृतलक्षणः गभिस्तिनेमि सस्तस्ता सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देववृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतरुद्भोक्ता कपीन्द्रो भूनिदक्षिणः सोमपोमृतपस्सोमः पुरुजित्पुरुषोत्तमः विनयोज्य सत्यसन्घो दासार्घसतताम्पतिः जीवो विनियता साक्षी मुकुंदो अमित विक्रम अंबो निद्रणंतात्मा महोदिदस्योन्तकः अजो महारि स्वाभाव्यो जिता मित्र प्रमोदनः आनंदो नंदनो नंदः सच्चधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्यः कुतज्ञमेदिनीपति त्रिपदसाध्यक्षः महाशृङ्गकृतान्तकृतु महावराहो गोविंद सुषेण कनकांगदि गुह्यो गभीरो गहनो गुप्तचक्रगदाधरः वेदास्वांगोचित कृष्णो दृढ़संकर्षणोचित वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनः भगवान् भगः नंदी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा कन्नपरशु दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक्सृक्वासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामकः सामा निर्वाणं भेषजं बिसकु संन्यासकुतुनिष्ठा शान्तिपरायणं शुभांगसन्तस्रष्टा कुमुद कुवलेशयः गोहितो गोत्रोक्ता विषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकुशिरः श्रीवत्सो अक्षः श्रीवासः श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधः श्रीस श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः सक्षसंग सदानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः विचितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिर्चिन्न संशयः उदीन्न सर्वतक्षुः अनीश शाश्वतशरः भूषयो भूषणो भूतिः विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चित कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरुद्धः प्रद्युम्नो अमितविक्रमः कालिनेमिनः वीरा शौर्यसूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशवः केशव केशवः हरि कामदेव कामपाल कामेकान्तकुतागमः अनिर्देश वपुः विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मगुद्ब्रह्म ब्रह्म ब्रह्मवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरग महाक्रतुर्महायज्वा महायुज्नो महावि स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतस्तोत्तारणप्रियः पूर्णा पूरयिता पुण्यः पुण्यकीर्तिरनामय मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहवि सद्गति सत्कृति सत्ता सद्बोधि सत्परायणः सौरसेनो यदुश्रेष्ठा सन्निवासुयामनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नः दर्पदो दुद्धरोधापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्ति दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिशताननः एको नैक सकं यत्तत्पदमुत्तमं लोकबन्धुल्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगचंदनांगदि वीरहा विषमशून्यो कुदासीरचलच्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृतु सुमेधा मेधसोधन्य सत्यमेधाधराधरः तेजो ऋषो दूतरः सर्वशस्त्रपुताम्बरः प्रग्रह निग्रह व्यग्रो नैकशृंगो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्व्यूहा चतुर्गति चतुरात्मा चतुर्भावा चतुर्वेद विदेकपात् समावत्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुर्दिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंगा सुतंतु संतुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कुतकर्मा कुताकम उद्भव सुंदर सुंदो रत्नाभ सुलोचन
अर्गो वाचस्नजै सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वर महारथो महाकर्तो महाभूतो महानिधि कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्य पावनो निल अमृतांशो मृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजित् शत्रुतापन न्यग्रोधोदुम्बरो सद्दा चानूरान्धनिषूदनः सहस्रार्ची सप्तजिह्वा सप्तयुधा सप्तवाहन अमूर्तिरणगोचिन्त्यो भयकृद्भयनाशिनः अनुहुभृत्कृशहस्तूलो गुणः प्रणिगुणो महान् अद्रुतस्तुतसंस्थः ब्राह्मंसो वंशवर्धनः भारभुत्कैतो योगी योगी सर्वकामदः आश्रमश्रमणोक्षाम सुपन्नो वायुवाहन धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः अपराजित सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्यर प्रीकृत्प्रीतिवर्धनः विघाय सकदिर्ज्योतिः सुरचरुत विग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तोदभुग्भोग्धा सुखदो नैकदोऽग्रजः अनिर्भिन्न सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनास्तनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्तिदा स्वस्तभुक् स्वस्ति स्वस्तभुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रकुण्डली चक्री विक्रमोज्जितशासनः शब्दाधिकशब्दसाः शिशिरः सर्वरीकरः अक्रोरप्यसुलो दक्षो दक्षिणक्षमिणावरवः विद्वत्तमो वेदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतः पुण्यो दुःस्वप्रणाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनं पर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीच्युतभञ्जरूपयापः चित्रश्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादि भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पहास प्रजागर ऊर्धक सत्पदाचारः प्राणद प्रणवप्रणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणदुत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजरादिग भूर्भुवः सृस्तारः सविता प्रपितामह यज्ञो यज्मधु यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहन यज्ञपुरुद्यज्ञकृद्यज्ञे यज्ञभुग्यज्ञसाधन यज्ञान्त्यज्ञगुह्यम् अन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायिनः देवकी नन्दनस्रष्टा क्षितीशपापनाशनः शङ्खबृन्नन्दकी चक्री शान्गदन्वागदाधरः रदाङ्गपानिरक्षोभ्य सर्वप्रेरणायुधः श्रीसर्वप्रेरणदोन्नमीति वनमाली गदीसार्गी शङ्की चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदीसार्गी शङ्की चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदीसार्गी शङ्की चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु श्रीवासुदेवो विरक्षतोन्नमयति नमोस्तनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिः ध्रुवानीति मतिर्मम अनन्या चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। आर्ता विषन्ना शिथिलाश्च भीताः घोरेषु जं व्याधिषु वर्तमानाः सङ्कीर्तनारायणशब्दमात्रं विमुक्तदुःखाः सुखिनो भवन्तु। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायणनमोऽस्तु ते। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि श्रीमन्नारायणायेति समर्पयामि। ॐ तत्सतु। सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे।